पाण हाणे ॻाल्हि ॿोल कंदासीं त सुभाणे तकरारी चोलिस्तान कैनाल जी मंज़ूरी लाइ एक्निक जो इजलास तलब कियो वियो आहे ऐं नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार इन इजलास जी सदारत कंदा। इब्राहिम साहब, सभ खां पहिरियां मां अव्हां जी तरफ़ ईंदुमि। हीउ जेको गुज़िरियल ॾींहुं अव्हां ॾिठो हूंदो त यकीन सॼी सिंध में एक सख़्त एहतजाज नज़र आयो। औरतूं हुजनि, पका पोड़ा ॿारड़ा सभु रस्तनि ते हुया ऐं हिननि तकरारी कैनालनि जे ख़िलाफ़ु जेको आहे उहो ऐलान जंग कयो वियो ऐं चयो वियो त सिंध जेको दुश्मन मनसूबो आहे इहो मंज़ूरु थियणु ॾींदासीं। सुभाणे जेको एक्निक जो इजलास तलब कयो वियो आहे ऐं मंज़ूरी जा इम्कान आहिनि, अहिड़ियूं ख़बरूं साम्हूं अचनि पियूं। अव्हां छा पिया सम्झो त वफ़ाक़ी हुकूमत इन जी मंज़ूरी ॾींदी या सिंध जे एहतजाज खां पोइ हाणे वफ़ाक़ी सरकार गोॾा खोड़ी ॾींदे फ़ैसिले ते? मसलो जो नवाज़ लीग जो है, नवाज़ लीग हुकूमत सदाई इन किस्म जा फैसला माज़ी में कंदी रही है। उन्हनि जो बि बदकिस्मती सां जेको मुशावरती जेको अमल चइजे उन ते हू घटि ई यकीन रखंदी आहे। ऐं उहो बुनियाद जेको आहे उन पोयां इहो आहे त उहो जेको फेडरलिज़म आहे, फेडरलिज़म जेको ढांचो आहे उनखे हू सम्झण जी पोज़ीशन में कॾहिं रही न आहे। हिकिड़ो त सदाई हू जेको पहिरीं लाहौर ऐं उन खां पोइ सेंट्रल पंजाब खे सॼो पाकिस्तान सम्झंदा हुआ। बाक़ी जेके बि सूबा हुआ उन्हनि सां हुननि जो को अहिड़ो सलूक जेको आहे उहो बहितर न आहे रहियो। ॿियो जेको तारीख़ी तौर ते यानी तॾहिं खां वठी मुल्क ठहियो आहे, तॾहिं खां असां जंहिं वॾे में वॾी शइ खे नज़रअंदाज़ कयो आहे ऐं रद्द कयो आहे उहो सूबनि जे अवाम यानी क़ौमूं ऐं वहदतूं ऐं उन में रहंदड़ माण्हुनि जे जेको वसीलनि ते जेका मालिकी जो हक़ आहे उनखे असां कॾहिं बि तस्लीम न आहे कयो। जेको एहतजाज थियो आहे कल चोलिस्तान कैनाल या सिंधु दरिया ते जेके वधीक कैनाल ठाहिण जे ख़िलाफ़ तारीख़ी ऐं शानदार रहियो आहे। इन्ही खे रुगो हुकूमत न पर घटि में घटि सूबाई हुकूमत जेको उहो ऑन करे ऐं पंहिंजो केस जेको उते पेश करे। ही समूरो अमल गैर कानूनी उन करे आहे जो ही हिन जो जेका आहे अथॉरिटी आहे या इन मामलनि खे जेका जाचींदी या जिते फ़ैसिलो कंदी उहो गॾियल मफ़ादनि जी काउंसिल आहे। बिल्कुलु ही मामलो उते वञणु घुरिजे। सही इसा एक्ट में तरमीम हुजे या पाणी जा मामला हुजनि, बिजली जा मामला हुजनि, इहे कॉन्स्टिट्यूशन तय करे छॾनि इहे मामला कहिड़े फोरम ते वेंदा। पहिरीं त उन ते वञणु घुरिजनि। उन में सूबा जेके से उहो वही तय कनि, इतफ़ाक़ कनि। इतफ़ाक़ थियण खां पोइ जेकॾहिं कंहिं नतीजे ते पहुचंदा त एकनेक जो इजलास ही को का पुल थोरी ठाहिणी आहे, को रोड थोरी ठाहिणो आहे, को रेलवे लाइन थोरी विछाइणी आहे। ही कंहिं सूबे जे यानी वफ़ाक़ में रहंदड़ हिकिड़े वॾे सूबे जी जेका सा मालिकी जो हक़ खसण वारो मरहलो आहे। यानी तव्हां उन्हनि खां उन्हनि जे गुज़र जा वसीला खसो था, उन्हनि खां उन्हनि जो पाणी खसो था खणी उज़र कहिड़ो बि हुजे। इरसा में पंजाब जो मौक़िफ़ कहिड़ो बि हुजे त असीं पंहिंजे हिसे जो असांखे ख़बर न आहे जा तोसां जेको पंजरनि इन्हनि में पाणी जेको सो आहे कीअं थो वञे, कीअं थो पाणी जेको सो डाइवर्ट थिए जेको सिंध जे हिसे जो आहे। कीअं हर साल जेको सो आहे ॿिन्ही मुदनि में ख़रीफ़ ऐं रबी में जेको सो आहे उहो वोटनि जी जेको सो अक्सरियत सां यानी पंजाब वफ़ाक़ ऐं केपी के पाण में मिली जेको सो फ़ैसिला करे सिंध जो हिसे जो पाणी जेको सो खणंदा। सभिनी खे ख़बर आहे, आउं सम्झां थो जेकॾहिं एकनिक इन जी मंज़ूरी थी ॾिए त उहा बिल्कुलु गैर आइनी ऐं गैर कानूनी हूंदी। उनखे कंहिं बि क़िस्म जी सपोर्ट न हूंदी कंहिं फोरम जी, लीगल फोरम ते या कॉन्स्टिट्यूशन जी। ऐं मुंहिंजे ख़्याल में त हीउ जेको बि एहतजाज थियो आहे उन एहतजाज खां वाक़िफ़ करणु घुरिजे पीपल्स पार्टी खे। ख़ासि तौर ते डिप्टी वज़ीर आज़म जो छा वञे इन्हनि मामलनि में। असीं मालिक आहियूं उन्हनि वसीलनि जा। सिंध सूबो मालिक आहे, सिंध सूबे खे फ़ैसिलो करणो आहे, उन्हनि जे अवाम खे फ़ैसिलो करणो आहे। जेकॾहिं ईअं न आहे, जेकॾहिं हू इहे नथा सम्झनि त पोइ हू बाहि ते पेट्रोल हारींदा। ऐं आउं सम्झां थो त पोइ ही जेको सूरताल जेका अॼु ॾिसूं पिया या ही जेका सपोर्ट जहिड़ी तहिड़ी हिननि खे आहे उहा बि हिननि वटि न रहंदी। उनजे करे जेके इंतिहाई जीअण ऐं मरण सां लाॻापियल नाज़ुक मामला आहिनि उनखे नवाज़ लीग खे सम्झणु घुरिजे। ऐं इजलास CDWP जो हुजे या एक्निक जो हुजे या उनखे मथे फोरम जो हुजे, NEC जो, जंहिंजो बि हुजे,
वो इजलास पंहिंजी जॻह ते, पर ही जेके मसइला क़ौमुनि जे ज़ियापे सां आहिनि उन्हनि खे न छेड़ण में ई अकुलमंदी आहे। ऐं उमेद त हिननि मां न रखणु घुरिजनि, पर हिननि खे घटि में घटि इन सूरताल जी नज़ाकत खे सम्झणु घुरिजे। ऐं ही इंतिहाई तकरारी मामिलो आहे। ही को हिनखे जेकॾहिं के गैर संजीदा ऐं गैर मामूली अंदाज़ में वठी निभाए, उहा हिननि जी वॾे में वॾी ग़लती।